जय झूलेलाल। मां डॉक्टर लाल थदाणी तव्हां सां रूबरू थी रहियो आहियां कंहिं ख़ासि वजह सां सिंधियत जे लाइ, सिंधियत जे वाधारे लाइ हिकिड़ी नई पोर्टल जेका शुरू थी आहे उन जी जानकारी ॾियण लाइ। दोस्तो, जीअं त तव्हां सभिनि खे ख़बर आहे, असीं आज़ादीअ खां पोइ असांजे भारत देश में आयासीं ऐं अलॻि अलॻि देश में, अलॻि अलॻि ज़िले में, अलॻि अलॻि शहरनि में टिड़ी पिकड़ी करे पंहिंजे बलबूते ते व्यवसाय में पंहिंजे पंहिंजे क्षेत्र में पंहिंजे सिंधी समाज जो नालो कढायो आहे। ऐं इन जफ़ाकशीअ में असांजा ॿार कॾहिं वॾा थी विया असांखे पतो ई कोन पियो। असांजो पुटु पढ़ियलु लिखियलु आहे, उन जी मिटी माइटीअ लाइ असीं हेॾा होॾा पिया भटकूं। असांजी न्याणी वॾी थी वई, पढ़ियलु लिखियलु थी वई, उन जहिड़ी क्वालिफिकेशन जो असांखे को छोकिरो कोन थो मिले, पिया भटकूं। असीं हेॾा होॾा पोर्टल पिया ॾिसूं, हेॾा होॾा साइट पिया ॾिसूं। पर हाणे तव्हांजे लाइ हिकिड़ी ख़ुशख़बरी आहे। सिंधियत जे लाइ हिकिड़ो ई विश्वास जो नालो आहे, सो आहे SP मंगर मलाणी। तव्हांखे जानकारी हूंदी, sindhuworld.com कोल्हापुर जे असांजे हिन सिंधी भाउ अलॻि अलॻि शहर जी जानकारी ॾिनी आहे, असांखे आदमशुमारीअ जी जानकारी ॾिनी आहे, सिंधी सभ्यता संस्कृति खे क़ाइमु दायम करण जी जेका जफ़ाकशी असांजे हिन भाउ कई आहे, निश्चित रूप सां क़ाबिले तारीफ़ आहे। और जॾहिं मिटी माइटी ऐं रिश्तनि जी ॻाल्हि थी अचे त निश्चित रूप सां बिना डप जे हिकिड़े ई विश्वास जो नालो आहे SP मंगर मलाणीअ जी नई वेबसाइट, नओं पोर्टल sindhushadi.com। मां सभिनि खे आह्वान कंदमि त मामूली फीस सां रजिस्टर करे तव्हां पंहिंजे पंहिंजे ॿारनि जो प्रोफाइल उन में अपलोड कयो ऐं निश्चिंत थी वञो। हाइट घणी आहे, क्वालिफिकेशन घणी आहे, कहिड़े शहर में आहियो, तव्हांखे उहा सॼी जानकारी हिकिड़ी पोर्टल में मिलंदी, sindhushadi.com में। यादि रहे, sindhushadi.com असांजे उन भाउ शुरू कई आहे जेको कि sindhuworld.com में पंहिंजी शख़्सियत, पंहिंजी क़ाबिलियत जो परिचय पहिरीं खां ॾेई चुको आहे। त उन शख़्स ई तव्हां सभिनि खे सहूलियत ॾियण लाइ घर वेठे तव्हां पंहिंजे ॿारनि जा रिश्ता हिकिड़े पोर्टल में अपलोड करे ऐं निश्चिंत थी वञो, sindhushadi.com। त अचो भाउरो भेनरो, हिक ॿिए जे हथ में ॾियूं पंहिंजो हथु, सिंधियत जे वास्ते हुजे हिक ई सॾु, असी सिंधी सदाईं गॾु, सदाईं गॾु, सदाईं गॾु। जय झूलेलाल, जय झूलेलाल।